لا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الصلاة والسلام على سيدنا ومولانا مولى الثقلين أبي القاسم محمد وآله الطيبين الطاهرين المعصومين المظلومين الذين أذهب الله عنهم الرجس وطهرهم تطهيرا أما بعد فقد قال الله سبحانه تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد والبرهان الرشيد وقوله الحق إن أحسن الحديث بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا إن تنصروا الله ينصركم ويثبت أقدامكم صلوات عزیزان گرامی قدر عزاداران سید مظلوم عاشقان اہل بیت عاشقان علم بارگاہ ملکوتی بارگاہ نورانی عشق و عقیدت و مودت کے ہن پاک مقدس پروگرام میں اللہ تبارک تعالیٰ تہاں جی اساں جی حاضری کے مقبول و منظور فرمائے مقدس حاضری گناہن جے معافی جی حاضری بارگاہ اہل بیت سان تمسک جی حاضری پانجے وجود کے پانجے قلب کے نورانی کرن جی حاضری ذکر اہل بیت دنیا جو ایکڑو اہڑو خزینو جے کہ اللہ تبارک تعالیٰ پانجے مدد سان موسوم کیو مختصر گفتگو کندا سی لیکن خالص انہوں دوستن جے لائے جے کہ علمی گفتگو بدھن جے لائے شوقین حالات دنیا جا ॾिसो पिया था ऐं दुनिया जे हालात में दुनिया वारा चाहिनि था त हिन ज़िक्र खे बंदि कयूं दुनिया वारा चाहिनि था हिन नूर खे बंदि कयूं अल्लाह तबारक ताला पहिरीं क़ुरान मजीद में इशारो करे छॾियो आहे त युरीदून लियुत्फ़िउ नूर अल्लाह बिअफ़वाहिहिम हिननि जो इरादो इहो आहे नापाक इरादा नापाक अज़ाइम उन्हनि जा ख़ुदा अॻु ई ॿुधाए छॾिया आहिनि त हिननि जो इरादो इहो आहे त हिन नूर इलाही खे पंहिंजे फूकुनि सां फूकूं त न हूंदियूं आहिनि फूकुनि सां कॾहिं कोई कंहिंजो प्रोग्राम कंहिंजो दीन या ख़ुदा जो नूर त न विसाइजंदो आहे लेकिन तर्जुमे करण वारे ख़यानत करे फूकूं लिखियो जॾहिं त हक़ीक़त में अफ़वाह जो मतिलबु प्रोपेगेंडा आहे अफ़वाहिहिम यानी प्रोपेगेंडा जे ज़रिए ऐं प्रोपेगेंडा जो जॾहिं बाज़ार शदीद गरम थिए उहो सोशल मीडिया जे ज़रिए आहे अॼु तव्हां ॾिसो था त हर कंहिं जा रिश्तेदार निकिरी आया आहिनि हर कंहिं जा माइट निकिरी आया आहिनि वताए फ़क़ीर जी ॻाल्हि कंदा आहिनि त वताए फ़क़ीर खे हिकिड़ो दफ़ो जॾहिं गॾह ते सवारी पे कई सवारीअ तां किरी पियो गॾह किराए विधुसि वीचारे हेॾे होॾे ॾिठो माण्हू खिलण लॻा वरी चढ़ी हुन ते वेठो वरी अॻिते हलियो वरी गॾह किराए छॾियो वरी वीचारो चढ़ियो वरी जॾहिं टियों भेरो किराई त सोटी खणी आई गॾह खे जेॾी महिल मारण लॻो त सभु भॼी आया अरे अरे छा थो करीं गॾह खे पियो मारी गुगदाम खे पियो मारी जेॾी महिल किरियो पियो ओॾी महिल जेॾी महिल हुनखे धकण आई पियो ओॾी महिल न हुन वीचारे कयो ॿियो कुझु कोन कयो हथु ॿधी गॾह खे चई मूंखे ख़बर कोन हुई तुंहिंजा एतिरा माइट आहिनि असां कंहिंखे कुझु कोन था चऊं असां कंहिंजो नालो कोन था खणूं लेकिन असांजा कारा कपिड़ा दुनिया खे असांजो अलम दुनिया खे असांजी सबील दुनिया खे ॿुधाए थी त असांजो ज़ालिम सां वास्तो न आहे ॻाल्हाइण जे लाइ असांखे ज़रूरत न आहे जो असीं ज़बान सां कंहिंजो नालो बि वठूं भली तूं पंहिंजनि खे केतिरो बि लिकाए लेकिन हीअ कारा कपिड़ा ॿुधाईंदा त असांजो ज़ालिम सां वास्तो न आहे जेॾी महिल असां कारा कपिड़ा पाए लॻूं था त तोखे ख़बर पइजी थी वञे त हिन जो कंहिंसां वास्तो आहे ऐं असांजो कंहिंसां वास्तो आहे तंहिंजे करे हिन नूर खे विसाइण जे लाइ हिन रोशनीअ खे विसाइण जे लाइ हिन इल्म जे मकतब खे बंदि करण जे लाइ दुनिया केॾी बि कोशिशि करे
ऐं शायदि बंदि बि थी वञे हा, छो त पाण में एतिरो हाल कोन्हे जो असां दावा कयूं त असांखे वॾा बहादुर आहियूं। हिते वेही ख़बर ॿुधणु, हिते वेही ज़िक्र ॿुधणु, हिते वेही न्याज़ खाई नारा हणणु ऐं करबला जे मैदान में हुसैन जो साथ ॾियण में वॾो फ़र्क़ु आहे। तंहिंजे करे सिफ़ीन जे मैदान में जेकॾहिं असां हुजूं हा त हिन दुनिया जा असीं लालची माण्हू, शुक्र आहे असां बाद में पैदा थिया आहियूं, असां हामी आहियूं, असां हामी आहियूं कि सिफ़ीन कान्हे, करबला कोन्हे, असीं हिमायत कयूं था, ज़ालिम जी मुखालफ़त ऐं मज़लूम जी हिमायत कयूं था। लेकिन ज़ालिम जो कमु इहो आहे त जीअं उन मक़ाम ते ज़ाहिरी तौर ते त कामयाबी हासिलु कई न, ज़ाहिरी तौर ते हुनजो मक़सदु छा हो, हुनजो मक़सदु मज़मूम हो, मज़मूम मक़ासिद में पूरो पइजी वियो। न सिर्फ़ु फ़र्ज़ंदे रसूल खे ज़िबह कयनि, फ़र्ज़ंदे रसूल जे अहलो अयाल खे ज़िबह कयनि, इहो को एॾो मामूली वाक़ियो आहे जो अॼु उन्हनि जे कातिलनि खे बि शामिलु कयो अथनि मुक़दसात में। अजीब ॻाल्हि आहे न। लेकिन हुननि जो इरादो इहो आहे, युरीदून लियुत्फ़िउ नूर अल्लाहि बिअफ़वाहिहिम, हुननि जो इरादो इहो आहे त पंहिंजे प्रोपेगेंडा जे ज़रिए इन नूर खे विसाए छॾनि, दुनिया खे धमकियूं ॾियनि। पर तव्हां असांजो कमु कोन्हे, जे तव्हां असांजो कमु हुजे हा कॾो को असीं टपड़ वेड़े हलिया वञूं हा ॿिनि धमकियुनि ते, लेकिन हीउ कमु ख़ुदि ख़ुदा जो आहे। तंहिंजे करे हिन ज़िक्र खे बाक़ी अलाह रखियो आहे, तव्हां न रखियो आहे। ख़ुदा तव्हांखे सलामत रखे। मां तव्हांजे ख़िदमत अक़दस में मुख़्तसिर गुफ़्तगू आहे, लेकिन नौजवाननि जी रहनुमाईअ जे लाइ, नौजवाननि खे इन पासे मुतवजह करण जे लाइ त ॾिसो, अल्लाह तबारक ताला जे नाले सां बि धोखा ॾिना अथनि, अल्लाह जे नाले सां बि माण्हुनि खे धोखेबाज़ी कई अथनि। छो? धोखेबाज़ीअ लाइ का ॿी शइ मिले कान थी न, कैमोफ्लेज करण जे लाइ, माण्हुनि खे धोखेबाज़ी ॾियण लाइ। केतिरनि ई नौजवाननि खे अल्लाह जे नाले ते अहल बेत खां परे करण जी कोशिशि कई अथनि। जॾहिं अहल बेत खां दूर करण जे लाइ, अली मौला खां दूर करण जे लाइ, हुसैन मौला खां दूर करण जे लाइ, इन्हनि जे पैगाम खे सम्झण जे लाइ इस्तेमालु कंहिंखे कयनि? अल्लाह खे। जॾहिं अल्लाह अल्लाह बाबा अल्लाह जी ॻाल्हि कयो, अल्लाह हीअं, अल्लाह हीअं, हे मोहताज आहिनि वग़ैरह वग़ैरह, अहिड़े क़िस्म जी ॻाल्हियूं। छो? इन करे जो असां जंहिं ख़िते में रहूं था, ॿियनि ख़ितनि में न करे सघंदा, असां जंहिं ख़िते में रहूं था, इन ख़िते में छाकाणि त असांजी ॿोली, मादरी ॿोली अरबी न आहे, ऐं वरी क़ुर सां पंहिंजो वास्तो ख़बर अथव तमामु घणो आहे। हालांकि नबी मुकर्रम फरमायो, इन्नी तारिकुम फ़ीकुम सकलैन, किताबुल्लाह व इतरती अहल बेती, इहे ॿई शयूं आहिनि लाज़िम ऐं मलज़ूम। ऐं तव्हां बि इन शइ खे ख़ुशूसी तरह नज़र में रखो कि जेकॾहिं कंहिं वटि अहल बेत आहे ऐं क़ुर कोन्हे त सम्झिजो त अञा पूरो न आहे, ऐं कंहिं वटि वरी क़ुर ऐं अहल बेत न आहे तॾहिं बि, छो त मुस्तफ़ा फरमायो त लन यफ्तर का, इहे जुदा न थींदा, इन्हनि जी पाण में जुदाई न आहे। तंहिंजे करे क़ुर सां वाबस्तगी छाकाणि त घटि आहे, इन करे केतिरनि नौजवाननि खे अहल बेत अलैहिस्सलाम जे दर तां हटाइण जे लाइ उन्हनि क़ुर जे आयतुनि जी माना ग़लति कढी, अल्लाह जो नालो इस्तेमालु करे, क़ुर जो नालो इस्तेमालु करे, ऐं चाहिनि त हिन दर तां हटाए छॾनि। लेकिन हीअ करम इलाही आहे, हीअ फैज़ इलाही आहे जो ख़ुदा वरी बि हुसैन जी महिनत खे, हुसैन करण वारा हेड़ा बच्चा जिन खे कंहिं क़िस्म जी ख़बर न आहे, लेकिन पोइ बि मजलिस में अचनि था। इन करे मां चवंदो आहियां, मजलिस जी हर शइ तबलीग कंदी आहे, ज़रूरी न आहे त रुॻी ख़तीब तबलीग करे, नोहे पढ़ण वारो तबलीग करे, ख़ुदा जो कसम ई बैनर बि तबलीग कंदो आहे। बाज़ जे लाइ बैनर तबलीग आहे, बाज़ जे लाइ वीडियो तबलीग आहे, बाज़ जे लाइ स्पीकर तबलीग आहे, बाज़ जे लाइ आलम तबलीग आहे, हता के बाज़ जे लाइ न्याज़ तबलीग आहे। तवजह आहे न? इन्हनि शयुनि खे ईअं न सम्झो, हीअ जेको चवनि था त आज़ादारी घरनि में वेही कयो, आज़ादारी बंदि जॻहियुनि ते कयो, ॿाहिरि न निकिरो। छो था ॿाहिरि ॻाल्हि कयो? छा जे लाइ? हक़ वारो हमेशह ॿाहिरि ईंदो आहे, न हक़ वारो लिकंदो आहे त मुंहिंजे आवाज़ खे लिकाए, हक़ वारो हमेशह मैदान वठंदो आहे। हे छा जे लाइ चवनि था त भई ॿाहिरि हुजो, ॿाहिरि न निकिरो, घर लिको? सिर्फ़ु इन करे ही जो असांजी ॿाहिरि निकिरे थी त माना आज़ादारी कॾहिं बि घर में न थींदी आहे। यानी आज़ादारी जो मक़सदु ई आहे मैदान, आज़ादारी जी हज मैदान में थींदो, ऑनलाइन कोन थींदो। ऑनलाइन थींदो हज? केरु चए त ऑनलाइन हज था कयो, ऑनलाइन हज कोन थींदो। छो? हज जो नालो आहे मुशरिकनि सां बराअत अख़्तियार करणु, उन जे लाइ जेसि ताईं मैदान में न ईंदा, भली लख पंहिंजे पाण मुल्क पंहिंजे में काबो ठाहे छॾनि, लेकिन न थी सघंदो। इन ई तरीक़े सां आज़ादारी बि बराअत जो नालो आहे, ज़ालिमनि खां बेज़ारीअ जो नालो आहे।
ऐं ज़ालिमनि खां बेज़ारीअ जो नालो घर में न थी सघंदो। अलामा अज़हर हसन ज़ैदी मरहूम अल्लाह मक़ाम ख़ुदा हुनखे जन्नत में जायूं ॾे, ॾाढी सुठो मिसाल ॾिनो। ऐं जॾहिं उन ज़माने में न अॼु खां 50-60 साल अॻे बि इहा ई ॻाल्हि हुई, अॼु खां 1000 साल अॻे बि इहा ई ॻाल्हि हुई। ईअं न सम्झिजो मौला हुसैन जे शहादत खां वठी इहे ई इन्हनि जा राग आहिनि। बाबा बंदि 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 करणी आहे त अंदरि कयो, ॿाहिरि न कयो। त उन ज़माने में जॾहिं पुछनि त अलामा अज़हर हसन ज़ैदी हिकिड़ो मिसाल ॾिनो त हिकिड़े ॻोठ में हिकिड़ो क़त्ल थियो। ताज़ो अॼु बि तव्हां फेसबुक ते ॾिठो हूंदो त हिकिड़े सार्जेंट खे कंहिं क़त्ल कयो। इहे सभु शयूं तव्हांजे साम्हूं आहिनि न, हाणे तव्हां वेलनेस वधी वई आहे न। सार्जेंट खे कंहिं क़त्ल कयो, केस 2 साल हलियो, 2 सालनि खां पोइ ॾिठो त बाबा वीडियो बि मौजूदु आहे, पोइ बि चयनि बाबा कोई सबूत कोन्हे, तंहिंजे करे तोखे आज़ादु। के नौजवान खे कातिलनि क़त्ल करे छॾियो, पैसे वारा हुआ, तंहिंजे करे कोर्ट मां पंहिंजी जान बि छॾाए आयो। केस जो फ़ैसिलो उन्हनि जे हक़ में थी वियो। जॾहिं कातिल घुमंदा वतन, मक़तूल वटि केरु हो? सिर्फ़ु हिकिड़ी अम्मा हुई। हाणे जवान पुट जो क़त्ल थियो त अम्मा छा करे, पंहिंजे घर जे ॿाहिरां हिकिड़ी ॿोरी रखे वेही रोज़ रोईंदी, पंहिंजे पुट खे यादि कंदी। कातिल बि उन ई पाड़े में हुजनि, उन ई ॻोठ में। पाड़े वारनि खे चवनि बाबा पोड़ी खे चओ त या रोए भली पर घर वञी रोए। बाबा हिकिड़ो त हुनजो पुटु मारियो अथव, हिकिड़ो हुनजो पुटु मारियो अथव। हाणे केस बि खटे विया आहियो, हाणे जे रोए थी त हिन में छा थी वियो? चई रोअण खां कोन था जलियूं, रोए भली पर घर वञी रोए। चई भला जे ॿाहिरि रोए थी तव्हांखे छा थी करे? वञी ॿाहिरि रोए, जंगलनि में रोए, वञी मरदी त हाणे हुनजो पुटु त वियो हलियो। चई वॾो मसइलो आहे। चई कहिड़ो मसइलो आहे? चई हीअ जेॾी महिल ॿाहिरि दरवाज़े ते रोए थी त असांजा ॿार स्कूल खां मोटंदे जॾहिं घर अचनि था त हिन पोड़ीअ जे रोअण ते लानतूं कंदा था अचनि, त लानत हुजे पोड़ीअ जे पुट जे कातिलनि ते, ख़ुदा उन्हनि खे गारत करे। नालो त हिन वीचारीअ कोन वरितो, लेकिन हिन जे ॿाहिरि रोअण सां ज़ालिम पियो आशिकार थिए। असां जॾहिं मातम कयूं था त असां जॾहिं ॿाहिरि दुनिया में निकिरूं था त कंहिं ॿिए खे परवाह न आहे, उन्हनि कातिलनि खे परवाह आहे जिन अॼु बि उन्हनि खे पंहिंजो मुर्शिद मञियो वेठा आहिनि। असांखे कहिड़ो एतिराज़ आहे? तुंहिंजी मर्ज़ी, जंहिंखे वणई तंहिंखे पंहिंजो मुर्शिद कर। ज़ाहिर आहे उन ज़माने में बि त लीडर हुआ न, तॾहिं त माण्हू उन्हनि जे पोयां हुरमल छो पोया हो, शिमर छो पोया हो, इब्ने साद जे पोयां छो? अॼु जे करे तूं इब्ने साद खे नथो सुञाणी त तुंहिंजो नसीब आहे। असां चवंदा अल्लाह करे, अल्लाह जो रसूल करे, तव्हां क़यामत जे ॾींहुं हिन इब्ने साद जे, इब्न ज़ियाद जे पोयां हुजो। असांखे कहिड़ो एतिराज़ आहे? असां अहल बैत अलैहिस्सलाम जे पोयां हूंदासीं ऐं अज़ादारी असां दुनिया में कंदा रहंदासीं। अज़ादारीअ खे केर बि रोके नथो सघे। अर्ज़ु कयूं त इन करे नथो रोके सघे असांजी कुवत जे करे, असांजी ज़रूरत जे करे न, बल्कि अल्लाह तबारक ताला जे करे त ख़ुदा हिन कम खे बाक़ी रखियो वेठो आहे। ख़ुदा हिननि खे सलामत रखे। असांजे नौजवाननि खे पहिरियों प्रोग्राम करायो अथनि। ख़ुदा हिननि जी हिन इज़त ऐं तौक़ीर खे वधाए, हिननि जी हिमत खे अञा वधाए कि आज़ादारी को मामूली कमु न आहे। ख़ुदा जो कसम, मां पंहिंजे जंहिं बि गुफ़्तगूअ में इन शइ खे जेकॾहिं गुफ़्तगू कयां काफ़ी वक़्तु लॻी वेंदो, लेकिन साबित कयो आहे त जेकॾहिं आज़ादारी न अथसि यानी हुसैन सां हमकारी न अथसि। आज़ादारी न आहे माना हुसैन अलैहिस्सलाम जे पैगाम सां हमकार न आहे। आज़ादार जो मतिलबु कहिड़े बि तरीक़े सां करे, ज़रूरी न आहे त तव्हां असां वांगुरु कारा कपिड़ा पाए करे, लेकिन हुसैन खे मज़लूम सम्झे, हुसैन खे हक़ ते सम्झे, हुसैन खे मज़लूम सम्झे ऐं भली पाणीअ जो गिलास विराए। इन में सुन्नी शिया जी ॻाल्हि ई कान्हे, भली हिंदू छो न विराए, तवजो हुजे। लेकिन आज़ादारी न अथसि ऐं हुसैन सां हमकारी न अथसि। लख क़ुरान पढ़े, लख निमाज़ पढ़े, लख रोज़ा रखे, दुको ई दाख़िल न थींदो। छो त अल्लाह तबारक ताला जे पैगाम जी ॻाल्हि आहे। तव्हांजे ख़िदमत अक़दस में हिकिड़ी नंढड़ी आयत पढ़ी आहे, गुफ़्तगू कयां त हिन ते कम से कम 2-3 मजलिसूं हुजनि, लेकिन मां तव्हांजे ख़िदमत में तख़्त पेश कयां थो। तव्हांखे ख़बर आहे मुंहिंजे ख़िताबत जी, मां न शोला बयान मुक़ररु आहियां, न ई तव्हां खां नारा ई चाहींदो आहियां। मुंहिंजो अर्ज़ु करण जो मतिलबु हूंदो आहे मां का मैसेज, को इल्मु तव्हां ताईं पहुचायां। क़ुरान मजीद उहो किताबु आहे जेको हिदायत ऐं रहनुमाई जे लाइ ज़िंदा जावेद आहे। इहो ई सबबु हो जो अमीरुल मोमिनीन जहिड़ी हस्तीअ जे लाइ बि रसूल मुकर्रम फरमायो अली माल हक़ वल हक़ माल अली, हक़ अली सां गॾु आहे। त वरी क़ुरान जे लाइ बि चए अली माल क़ुरान वल क़ुरान माल अली। जंहिंजो बि हक़ सां राब्तो हूंदो उनजो अली सां राब्तो हूंदो, ऐं जंहिंजो बि क़ुरान सां राब्तो हूंदो उनजो बि अली सां राब्तो हूंदो। अञा जुमिले खे मटायां त जंहिंजो अली सां राब्तो हूंदो उनजो क़ुरान सां ज़रूरु राब्तो हूंदो। असां मुस्लमाननि जी हालत इहा आहे
पाण में दस्तो गिरेबान थी असां दीन जे उन्हनि अनेक कमनि खे छॾे ॾिनो आहे जेके ख़ुदा जा जलवा निमाई आहे क़ुर मजीद में। मिसरनि असां मां केतिरनि माण्हुनि खे ख़बर आहे त क़ुर में नबी मुकर्रम असांजे नबी सगोरे जो नालो हज़रत मोहम्मद जो नालो मोहम्मद घणा दफ़ा आयो आहे, केतिरनि खे ख़बर आहे। हज़रत मूसा जो नालो घणा दफ़ा आयो आहे, 136 दफ़ा। हज़रत मूसा जो 136 दफ़ा, हज़रत नूह जो 48 दफ़ा। मिसरनि चओ इन सां असांजो छा भला ठीकु आहे, लेकिन मोहम्मद मुस्तफ़ा जी त ख़बर हुजे त क़ुर मजीद में मोहम्मद जो नालो किथे किथे आयो आहे, छो आयो आहे, मोहम्मद जे नाले सां कहिड़ियूं आयतूं आहिनि, छो जो असांजो इन सां इश्क़ कोन्हे, वास्तो कोन्हे। आज़ादारी जिहालत जो नालो न आहे, आज़ादारी इल्म जो नालो आहे। आज़ादार आलिम हुजणु घुरिजे, आज़ादारीअ खे इहे नंढियूं नंढियूं शयूं ख़बर हुजणु घुरिजनि। नारे हणण जी ख़बर अथसि त इहा बि ख़बर हुजणु घुरिजेसि। पोइ सही माना में जॾहिं इल्म जे अजरा में ईंदो त दुनिया में माण्हुनि सां ॻाल्हाए सघंदो। क़ुर मजीद में इब्तिदा खां वठी शुरूअ में गिणंदो त अजीब अजीब क़ुर मजीद में, छो त ख़ुदा पाण क़ुर मजीद लाइ चयो आहे वलक़द यस्सरनल क़ुरआन लिज़िक्र। हिकु दफ़ा न, सूरह मुबारका कमर में अल्लाह तबारक तआला 4 मरतबा इहा बार बार ॻाल्हि दोहराई आहे त असां क़ुर खे आसान कयो आहे। वलक़द यस्सरनल क़ुरआन, असां वटि उबतो निज़ाम आहे। असां वटि जेको यस्सरनल क़ुरआन पढ़ंदो उहो हिकिड़ो वरी नंढड़ो पारो हूंदो आहे ऐं पढ़ाइण वारे जे हथ में डंडी हूंदी आहे। आसान त न, मुश्किल क़ुर खे मुश्किल करे छॾियोसीं। ख़ुदा चए थो वलक़द यस्सरनल क़ुरआन लिज़िक्र, ही असां नसीहत आसान कई आहे। फ़हल मिन मुदक्किर, केरु आहे जेको इन मां नसीहत हासिल करे। पहिरीं सूरह मुबारका बकरा आहे, पहिरें ॿी का नसीहत हासिल न कयो। पहिरें इहो त पुछो बाबा बकरा सूरा ठॻीअ जे नाले सां सूरो अलाह छो ॾिनो आहे। पहिरें इहो मिसरनि हिकिड़ो असांजे आज़ादार खे इहो सुवालु कंहिंखां बि पुछे न, बाबा तूं जो एतिराज़ पियो थो करी, हर पियो थो अलाह खे थो विच में आणी, त अल्लाह तबारक ताला जी कुवत कुदरत त पंहिंजी जॻह ते। अल्लाह त क़ुर मजीद जे पहिरियों सूरो आहे न, पहिरियों सूरो फातिह क़ुर मजीद में शामिल न आहे। 30 पारनि में 31 पारो बि कोन्हे, तंहिंजे करे इब्तिदा में फातिह आहे, यानी क़ुर खोलण जे लाइ पहिरियों सूरो आहे सूरह मुबारका फातिह। लेकिन सूरतुनि जा नाला ॾींदो त पहिरियों सूरो आहे सूरह मुबारका बकरा। अलिफ लाम मीम ज़ालिकल किताबु ला रैब फीह। नाराज़ त कोन पिया थियो? अर्ज़ु अॻे कयो त का शइ तव्हां ताईं पहुचाइणु चाहियां थो, मुश्किल ॻाल्हि थी वई। बाबा ढगी जी ॻाल्हि अलाह छो थो करे? ढगी एॾी हेमो ई छा पहिरें ढगी जी ॻाल्हि कई? पढ़ी त ॾिसूं। अब हज़रत मूसा अलैहिस्सलाम वटि हज़रत मूसा कहिड़ा नबी आहे ऐं घणा भेरा नालो आयुसि? 136 दफ़ा। सभ खां घणो नालो क़ुर मजीद में हज़रत मूसा जो आयो आहे। ऐं हज़रत मूसा खे अल्लाह तबारक ताला कलीमुल्लाह बनायो आहे, यानी अल्लाह सां डायरेक्ट कलाम करण वारो नबी आहे। यानी हे जो चवनि था अल्लाह काफ़ी आहे, उन्हनि जे लाइ क़ुर जे पहिरें सूरे में अल्लाह ॿुधाए थो त मां कीअं काफ़ी आहियां। माण्हू आया हिकिड़े मक़तूल खे खणी, साईं असांजे कबीले जो हिकिड़ो माण्हू क़तलु थी वियो आहे, तंहिंजे करे हाणे असां में पाण में झेड़ा थी विया आहिनि, हो हुन ते थो इल्ज़ाम हणे, हो हुन ते थो इल्ज़ाम हणे। तव्हां नबीउल्लाह आहियो, अल्लाह जा पाक नबी आहियो, कलीमुल्लाह आहियो, या पाण ॿुधायो, या अल्लाह खां पुछी ॿुधायो हिन जो कातिल केरु आहे। त हाणे हिते इंसाफ़ छा थो चए? जेके चवनि था त अल्लाह काफ़ी आहे, अल्लाह वटि इल्म आहे, त इंसाफ़ छा थो चए? त हिते यकदमि अल्लाह वही करे मूसा हिननि खे चईसि त हिन जो एक्स कातिल आहे, या वाए कातिल आहे, या ज़ेड कातिल आहे। तवजह आहे या न आहे? उहो आख़िर ताईं जेके दोस्त आहिनि, इहो सुवालु आहे न तव्हांजे लाइ जेके चवनि था अल्लाह खे जेको मैदान में आंदुनि, त अल्लाह पाण ॾिसो, अल्लाह पंहिंजी कुवत कुदरत खे कहिड़े तरीक़े सां बयानु थो करे। मूसा बि कोन ॿुधायो, अॼुकल्ह जा पीर ई ॿुधाए वञनि ॾारा हणी। मूसा नबी आहे न ॿुधाए सघियो। अॼुकल्ह चवंदा आहिनि साईं हे फार कढो, त फार कढी ॿुधाईंदा आहिनि, फार बि न। मूसा इल्म गैब बि न, हालांकि नबी आहे, नबी खे इल्म गैब आहे, लेकिन नबी इल्म गैब सां न, अल्लाह खां पुछे त भला अल्लाह ॿुधाए। अल्लाह चयो हिननि खे चयो हिकिड़ी ढगी कुओ। प्रोसेस ॾिसो केॾो वॾो आहे, यानी ढगी कुओ, हुन में केतिरियूं आयतूं आहिनि। पुछनि था कहिड़ी ढगी हुजे, कहिड़ो रंग हुजे, केतिरो कदु हुजे, सी सॼियूं आयतूं आहिनि। पुछनि पिया, होॾा जवाबु अचे पियो, थींदे नेठि वञी ढगी वठी आया, जेका एतिरी महांगी मिलनि जो उन ढगीअ जे मालिक चयो त हिनखे कुअण खां पोइ जेतिरी जेका हिनजी खल आहे उहा सोन सां भरे ॾींदो। हाणे कातिल जे पते लाइ प्रोसेस केॾो मुश्किल थी वियो। अब ढगी अची वई त मसइलो हल थी वियो। अल्लाह चवंदा हिनखे ज़िबा कयो। ढगी ज़िबा थी वई, चई हिन जो गोश्त खे टुकड़ा टुकड़ा कयो।
गोश्त टुकड़ा टुकड़ा थी वियो, हाणे हिन जे हिकिड़े गोश्त जे टुकड़े खे खणी हिन मुर्दे खे हणो। क़ुरान तो ॿुधायां तव्हांजे ख़िदमत में, त क़ुरान ईअं त न आयो आहे त क़ुरान बसि तव्हांजे लाइ अची वियो त तव्हां हिन सां तरावियूं पढ़ो, तव्हां हिन सां निमाज़ूं पढ़ो, तव्हां हिन सां पैसा कमायो। क़ुरान त हिदायत आहे, क़ुरान जो मक़सदु हिदायत आहे। हाणे इहो सुवाल तो पैदा थिए त या अल्लाह एॾो वॾो प्रोसेस छाजे लाइ आहे, छो एॾो प्रोसेस कई त गोश्त जो टुकड़ो जेॾी महिल हयनि त उहो जेको मक़तूल हो थी वेही रहियो। बाबा तोखे केरु क़तलु कयो आहे? चई मूंखे फलां क़तलु कयो आहे। जहिड़ो ख़तमु थी वियो। हाणे हाणे ज़िंदगी जे करे मिली आहे त वरी ज़िंदा करे छॾियो, वरी उहो ज़िंदा रहियो केतिरनि सालनि ताईं। सवाल इहो पैदा थो थिए त एतिरो प्रोसेस छाजे लाइ आयो, इहो मूंखे ख़बर न आहे। लेकिन मां सिर्फ़ु हिकिड़ो जुमिलो तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयां, तव्हां पाण ई सम्झंदो त 6 इमाम ताईं केतिरो पीरियड गुज़रियो आहे। 6 इमाम खां कंहिं सवाल कयो त मौला तव्हां त चओ था असां विलायत इलाही जा मालिक आहियूं, त छा तव्हां मुर्दे खे बि ज़िंदा करे सघो था? त 6 इमाम चयो बनी इसराईल जे ठॻीअ जे गोश्त जो टुकड़ो मुर्दे खे ज़िंदा करे सघे थो, असां त रसूल अल्लाह जे गोश्त जो हिसो आहियूं। तवजो आहे या न आहे? पोइ हिते अलाह काफ़ी काॾे वियो हलियो? माना अल्लाह तव्हांखे प्रोसेस ॿुधायो त मुंहिंजी हिकमत इन तरीक़े सां आहे, मां हिकमत इन तरीक़े सां हलाईंदो आहियां। मां तव्हांखे ॿुधाईंदो आहियां त मुंहिंजा सोर्सिस कहिड़ा आहिनि। मां जेकॾहिं गोश्त में ताक़त रखां, या ताक़त त अलाह रखी न, लेकिन ढॻीअ खे जहिड़ो न रखियईं, उनखे कोहराइण खां पोइ उन जे गोश्त में ताक़त रखियईं। त मां तव्हांखे बार बार चवां पियो त क़ुरान मजीद में ख़ुदा ताला हिकमतूं रखियूं आहिनि। क़ुरान खां परे थींदासीं त पोइ हे क़ुरान लटकाए गले में, अॻ में नेज़नि ते लटकाए आहिनि, हाणे गले में लटकाए दुनिया वारनि खे चवनि था बाबा हितां हटो अचो क़ुरान ख़वानी कयो। मां हिकिड़े हंधि अशरे ते हुउसि, सुबुह सवेर आशूर जो ॾींहुं जो सुबुह सवेर मस्जिद मां ऐलान थियो इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे लाइ असांजी मस्जिद में क़ुरान ख़वानी थींदी। तंहिंजे करे महिरबानी करे गुस्ल करे पाक साफ़ वॻा पाए कपिड़ा पाए ख़ुशबू हड़ी क़ुरान ख़वानी में शरीक थियो। क़ुरान ख़वानी खां बाद में इमाम हुसैन जे रूह खे क़ुरान ख़वानी ख़त्म कंदासीं ऐं तव्हांखे बि नगर न्याज़ ॾींदासीं। हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो त हुसैन जे आज़ादारीअ जे ख़िलाफ़ु क़ुरान खे इस्तेमालु पिया कनि। दुनिया चवंदी इहे त भई बाबा कारा कपिड़ा पाए पेरे उगाड़ा मातम कंदा, या हुसैन कंदा, तूं तंहिंखां सुठो आहे इमाम हुसैन खे मस्जिद में वञी क़ुरान ख़वानी कयूं। मतिलबु हुननि जो छा आहे? मतिलबु हुननि जो आहे त हिन क़ुरान जे ज़रिए हुननि खे आज़ादारी खां हटाए हिन पासे आणियूं। आज़ादारी में वेंदा त इमाम हुसैन जे कातिल खे बि सुञाणींदा, कातिलनि जे सॼे नसब खे सुञाणींदा, रहबरियत इमामत ऐं विलायत खां हटी वेंदा, अल्लाह जे पासे अचनि त अल्लाह खे मञण त क़ुरान मजीद में ई अल्लाह मना कयो आहे त मूंखे रुॻी न मञो। वमिन अन्नास मन यक़ूलु आमन्ना बिल्लाहि, वरी पहिरियों पेज अथव सूरह मुबारका बकरा जो, वमिन अन्नास मन यक़ूलु आमन्ना बिल्लाहि व बिल यौमिल आख़िर। उहे इंसान जेके चवनि था अल्लाह खे मञूं था, आख़िरत खे मञूं था। ख़ुदा चए थो वमा हुम बिमुमिनीन, इहे मोमिन न आहिनि, रुॻी मोमिन न आहिनि। नथो चए, अल्लाह चए थो युखादिऊन अल्लाह, धोखेबाज़ आहिनि, ख़ुदा खे बि धोखेबाज़ी पिया कनि। वल्लज़ीना आमनू, मोमिननि खे बि धोखेबाज़ी कनि पिया। इन मां बि इंसान नथा सम्झनि त जेको अल्लाह अल्लाह करे, जेको आख़िरत जूं ॻाल्हियूं करे, लेकिन अल्लाह जाॾे न झुकाएसि। जेॾे झुकायो अथई सोॾे त झुक न। त इब्लीस बि अल्लाह अल्लाह ॾाढी कई, लेकिन जॾहिं झुकायईं सोॾे न झुकियो। इब्लीस जो को ॿियो ॾोह कोन्हे, इब्लीस खां वधीक अल्लाह काफ़ी आहे, केरी कोन थो चए। लेकिन इब्लीस खे चए आदम खे सजदो कर, मूंसां गॾायो अलाए न आयो। हिकु बुलंद सलवात। त सूरह मुहम्मद क़ुरान मजीद में 47 नंबर सूरो आहे। 47 नंबर सूरो सूरह मुहम्मद आहे। मुहम्मद जे नाले सां, जे ढगी जे नाले सां आहे, जे माकोड़ीअ जे नाले सां आहे, निमल जे नाले सां आहे, नहल जे नाले सां आहे, उठ जे नाले, इन सां हाथीअ जे नाले सां सूरा आहिनि। त असांजे नबी सगोरे मुहम्मद जे नाले सां बि सूरो आहे, पढ़ण वटि आहे। सूरह मुबारका मुहम्मद 47 सूरो आहे, जंहिंजी 7 नंबर आयत जी तिलावत तव्हांजे साम्हूं कई आहे। ऐं इन आज़ादारी जे उनवान सां हिकु मज़बूत दलील रखूं था त आज़ादारी बाक़ी न रहे। जेकॾहिं अल्लाह इनखे बाक़ी न रखे हा त आज़ादारी बाक़ी न रहे हा। छा अल्लाह फरमायो, या अय्युहल्लज़ीना आमनू इन तंसुरुल्लाह, ए मोमिनो, ए ईमान वारो, ए यकीन कामिल वारो, जेकॾहिं अल्लाह जी मदद कंदो। तूं त जाली मदद ते एतिराज़ पियो करी, अल्लाह चए थो इन तंसुरुल्लाह, जेकॾहिं मुंहिंजी मदद कंदो। या अल्लाह तोखे मदद जी ज़रूरत कीअं पई? तूं त मोहताज न आहीं, मोहताज खे मदद जी ज़रूरत पवंदी आहे।
ॻाल्हि सम्झ में अचे थी अलाए न? माना कीअं अल्लाह खे मदद जी ज़रूरत न पवंदी आहे, अल्लाह एहतियाज नथो रखे, अल्लाह मोहताज न आहे, अल्लाह बेनियाज़ आहे, क़ुव्वत ताक़त में हर शइ ते क़ादिर आहे। लेकिन इहा ख़ुदा जी करम नवाज़ी हूंदी आहे। जहिड़े तरीक़े सां मिसलन अल्लाह साईं सलवात मोकिले थो न मुहम्मद ते, मोकिले थो नथो मोकिले? इन अल्लाह व मलाइकतहू, अल्लाह बि मोकिले, मलाइक बि मोकिलनि त छा अल्लाह खे एहतियाज आहे जो तव्हांखे चवे? अल्लाह जी सलवात खे को धिके ॾियण जी ज़रूरत आहे? अल्लाह जॾहिं मोकिले थो त बाक़ी कंहिंजी, यानी इहो कमु अल्लाह जो आहे। इन अल्लाह तहक़ीक़ अल्लाह व मलाइकतहू, मलाइका बि, यानी अल्लाह जे कम में तव्हां असांजे मददगारीअ जी ज़रूरत ज़रो बराबर बि कान्हे। ही कार इलाही आहे, कमु अल्लाह जो आहे, लेकिन ख़ुदा इन में फैज़ इलाही जारी कंदे दुनिया मां इख़्तिसास कंदे उन्हनि मोमिननि खे मुख़ातिब थी चयो आहे, या अय्युहल्लज़ीना आमनू, ए मोमिनो, कमु कंहिंजो अल्लाह जो आहे, तव्हांजो न आहे, लेकिन मोमिननि खे शामिल थो करे पंहिंजे कम में। या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा, सल्लु अला मुहम्मद व आले मुहम्मद। हाणे अंदाज़ो थियो तव्हांखे त जेका सलवात तव्हां पढ़ो था त तव्हांखे अल्लाह फैज़ में शामिल कयो आहे। तव्हां न पढ़ंदो परवाह न आहे, तवज्जो आहे या न आहे? परवाह न आहे, न आहे तव्हांजे सलवात जी मुहम्मद खे ज़रूरत आहे। जेके अल्लाह पढ़े उन ते बाक़ी कंहिंजी ज़रूरत आहे? हे तव्हां असांजे लाइ, असांखे ज़रूरत आहे, असांखे मदद जी ज़रूरत आहे। तंहिंजे करे छाकाणि अञा बि इन जी तफ़सील वरी आयतुनि में आहे, लेकिन मां मुख़्तसिर ख़िताब पियो कयां तव्हांजी ख़िदमत में त ही छा हो? कार इलाही हो। लेकिन अल्लाह तबारक ताला महिरबानी कंदे पंहिंजे इन फैज़ में तव्हां असांखे शामिल करे छॾियो। यानी छाकाणि त हू करीम आहे, छाकाणि त हू फैज़ मोकिले थो, जंहिंजे करे अल्लाह चयो कमु मुंहिंजो आहे, मुंहिंजे कम में तव्हांजी ज़रूरत कान्हे, न कोई मूंखे कोई एहतियाज आहे तव्हांजी, लेकिन मां इहो पंहिंजो करम नवाज़ी करे तव्हांखे इन में शामिल करण जे लाइ या अय्युहल्लज़ीना आमनू, यानी हाणे दुनिया में निशानी इहा के मुक़ररु करे छॾी त जेको सलवात पढ़े उहो मोमिन आहे, जेको सलवात जो इनकारी हुजे उहो वॾो मुनाफ़िक़ आहे। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। कमु कंहिंजो? अल्लाह जो। मददगारी कंहिंखां वरितई? यानी मदद न वरितई, फैज़ जारी कई। इनखे मदद जो नालो चए थी, अल्लाह खे मदद जी ज़रूरत, मदद कान्हे लेकिन फैज़ आहे। हाणे हे जेको अल्लाह चयो इन तंसुरुल्लाह, जेकॾहिं मुंहिंजी मदद कंदो, या अल्लाह तुंहिंजी मदद जी कहिड़ी, तोखे कहिड़ी मदद जी ज़रूरत आहे? अल्लाह चयो मां पंहिंजे पैगाम जे लाइ, हिन तौहीद जे लाइ, हिन निज़ाम जे लाइ, हिन सिस्टम जे लाइ, हिन दीन जे लाइ 1,24,000 अंबिया मोकिलिया आहिनि। जेको उन्हनि जी मददगारी कंदो, उन्हनि जी हिमायत कंदो, उहो ॼण मुंहिंजी मदद थो करे, मुंहिंजी हिमायत थो करे। इन करे इन तंसुरुल्लाह, जेकॾहिं आदम जी मदद कयो त अल्लाह जी हिमायत आहे, नूह जी मदद कयो अल्लाह जी हिमायत आहे, इब्राहिम जी मदद कयो अल्लाह जी हिमायत आहे, 1,24,000 अंबिया जी मदद अल्लाह जी हिमायत आहे, मोहम्मद मुस्तफ़ा जी मदद इन तंसुरुल्लाह, यानी मदद इलाही कयो, अल्लाह जी मदद कयो। अल्लाह चयो मां छा कंदुसि? पोइ मां बि तव्हांजी मदद कंदुसि, यंसुरकुम, पोइ मां बि तव्हांजी मदद कंदुसि। मां रुॻी मदद न कंदुसि, बल्कि तव्हांखे वरी इन मक़ाम ते, इन मैदान में युसब्बित अक़दामकुम, तव्हांजे कदमनि खे साबित कदम रखंदुसि। हाणे ख़बर पवंदी त इहा मदद किथे पहुती। मोहम्मद मुस्तफ़ा मदद घुरी, नूह त अल्लाह खां मदद घुरी, नूह जेॾी महिल अल्लाह खां मदद घुरी, अल्लाह छा ॾिनुसि? क़ुरान मजीद आहे साॻी सूरह मुबारका कमर, इन्नी मग़लूबुन फंतसर, ए अल्लाह मां मग़लूब थी वियो आहियां, ग़ालिब अची विया आहिनि, मूंखे तंग कयो अथनि। 950 साल मां हिननि खे हिदायत कई आहे, लेकिन अञा ताईं मुंहिंजी ॻाल्हि नथा मञनि। तंहिंजे करे मुंहिंजी मदद कर। अल्लाह मदद करण जे पारां चयुसि ॿेड़ी ठाहे। अल्लाह मदद करे ओॾी महिल ई तूफ़ान अची, अल्लाह चयो न ॿेड़ी ठाहे। ॿेड़ी 200 सालनि ताईं ठाही, केतिरा हुआ, केतिरा मरी विया हलिया, लेकिन ॿेड़ी ठाहे। जेॾी महिल ॿेड़ी ठाहे हलियो त इहा अल्लाह जी मदद थी। अल्लाह चए थो मूं दुनिया जे हर ख़िते मां पाणी मोकिलियो, इहा ॿेड़ी हली त मुंहिंजे हुकमनि ते हली, ठही त मुंहिंजे हुकमनि ते ठही। पोइ जॾहिं इहा ॿेड़ीअ जो मिसाल अल्लाह सूरह मुबारका कमर में ॾिनो त मुस्तफ़ा फरमायो मसल अहल बैती कमसल सफ़ीनत नूह, मन रकबा, जेको इन ते सवार थियो। सवार थियो जो मतिलबु कोन त अहल बैत ते चढ़ी वेंदासीं, मिसाल ॾेई सम्झाए त जहिड़े नमूने नूह खे अल्लाह तबारक ताला मदद ॿेड़ीअ जे तौर ते ॾिनी, तव्हांजे लाइ बि ख़ुदा जी मदद इहा ॿेड़ी अथव, अहल बैत अथव। तवज्जो आहे? बसि इन मक़ाम ते मदद घुरंदा आया। मां ख़तमु कई मजलिस। हाणे इन मां ख़बर पई त हीअ अज़ादारी छा आहे? हे मुस्तफ़ा जे पुकार जो नालो आहे।
بدر میں نہ وڑنا، احد میں نہ وڑنا، خندق میں نہ وڑنا، خیبر میں نہ وڑنا، حنین میں نہ وڑنا. موسیٰ گڈ آیو اللہ نہ آیو؟ توجہ ہے نا. جنگن تے چھو پیا ونجن، تلواروں کھنی چھو پیا ونجن، سپاہی چھو پیا ونجن، صحابہ کرام چھو پیا شہید تھین. حضرت حمزہ چھو شہید تھیو. ان تنصر اللہ، اللہ جی مدد کयो. یعنی جے کرے اللہ کافی ہوجی آئے نہ مقام تے تا اللہ پانے اچی ہکڑو وڈو انہن جے مٿا طوفان نازل کرے مری ونجن اللہ ہلیا. لیکن اللہ چو نہ ہن نبی جی مدد کयो فزیکلی ته جڑ منهنجي مدد کयो ته جے منهنجي مدد کندو ته ما تان جی مدد کندس. اهو سلسلو ہلندے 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 سڀني پنهंجي مدد جي تقاضا کئی. جڏهن ته جيئن اللہ کي طاقت آ تي هنن کي بي طاقت ہے. محمد مصطفیٰ چاہے نہ ته رڳو هڪڙو اشارو کنا ته یہ بدر وارا جيڪي آ خیبر وارا جيڪي بي يهودي هئا اشارے سان ہليا وڃن. لیکن جے اشارے سان ہلیا وڃن ته ڪيئن خبر پئي ته دروازو ڪنهن اکاڙيو؟ تہاں اساں کي ڪيئن خبر پوي؟ مانا یہ سڀ شيون ان لاءِ آهن ته دنيا ۾ ڪنهن جو کم ڪنهن جو کار ڪنهن جي جلوه نمائي ظاهر کرڻ جي لاءِ. نہ ته محمد مصطفیٰ مدینہ ماں وئی جيڪڏهن خیبر کي بد دعا ڪرنا ته يهودي سڀ مري وڃن هليا. لیکن ائين دین نہ ہلندو آ. دین ہمیشہ قانون سان سسٹم سان ہلندو آ. ان سسٹم جي بنياد تي جيڪي جيڪي هليا جن مدد کئی انہن اللہ جی مدد کئی، خدا انہن جی مدد کئی. اے اج ڏींहं ताईं زندہ آهن. جن مدد نہ کئی مدد کا کندو کਢاयो ته پوءِ تव्हां پاڻ ڏسو ته مدد ٿيندے ٿيندے کٿي مدد پهتي. مدد کتھے پہتی؟ کربلا تائیں پہتی. کربلا میں امام حسین علیہ السلام رستے میں اچن پیا. ختم کیا مجلس. کربلا میں رستے میں اچن پیا. رستے میں ایندے ہکڑے مقام تے مولا امام حسین علیہ السلام اکیلا ہلیا ویا. اکیلا ویا ہکڑو خیمو لڳو پیا. سڑکن تے ہکڑی پوڑی عورت نکتی ہے. مادر وهبا ہتے تاں رہو تھا مونکے پاڻي کھپے. جو پاڻي اساں وٽ کونے، ان علاقے میں ہی پاڻي کونے جتاں تاں سفر پیا کयो. پو پاڻي کان سواءِ تاں جو گزر کیے تو थिए. منھنجو پٹ ویندو آ بکریوں چارن. بکریوں چارے موٹندو آ تو مشکیزو بھرے ایندو آ. پو ان مشکیزے تے گزر کندا آहियूं. हींअर वियल आहे जो थो अचे मशकीज़ो खणी ईंदो. इमाम हुसैन अलैहिस्सलाम ज़मीन ते ठोकर हई रस्ते हलंदे. यानी जो करबला में तव्हां सम्झो था पाणी बंदि थियो त चाहे न त जेके रस्ते हलंदे पाणी कढी सघनि था. रस्ते हलंदे जेॾी महिल ठोकर हई पाणी जो चश्मो जारी थी वियो. वहाब जो पोयां मोटे. वहाब मुसलमान कोन्हे, ईसाई आहे. पोयां जो मोटे त हैरान थी वियो. आसमान ॾे निगाह कई, कोई ककर कोन्हे. पाणी किथां आयो? मां खां पुछे माई पाणी किथां पियो अचे? चई पुट हिकिड़ो अहिड़े क़िस्म जो कोई मर्द हो, जवान हो, शख़्स हो जंहिं अची अहिड़ी ॻाल्हि कई पछाड़ी में थुलो जो हई त पाणी जारी थी वियो. हिन वठी रड़ कई त इहो त को नबी हो. मां चयो लॻे मूंखे बि नबी पियो. जे नबी न हो त नबी ज़ादो ज़रूर हो. मां बि सुञातो हे भॻो. वाह बि जॾहिं भॻो मौला ताईं पहुतो त मौला जी जॾहिं ज़ियारत कयईं ऐं पुछियईं केरु आई? मौला फरमायो अना हुसैन इब्ने फातिमा. अरब जॾहिं बि ईअं चवंदा आहिनि माना मुश्किल में गिरफ़्तार आहिनि. चई फातिमा उहा जेका मुबाहिले में आई? चई हा. पोइ तव्हां काॾे पिया वञो? चई मूं ते मुश्किल वक़्तु अची वियो. सॼो किसो ॿुधाई त हाणे मां काॾे पियो वञा? यकदमि चई पोइ मूंखे पाण सां गॾु वठी हलो. हिन काफ़िले में मां छो न शामिल थिया? चई बिल्कुलु हल. जीअं जो मोटियो पंहिंजी माउ ऐं ज़ाल खे चई त मां वञा थो. हाणे ॾिसो जलवा निमाई हिन खे चइबो आहे. मदद जी ज़रूरत आहे. जेको ठोकर सां पाणी कढी सघे थो पोइ हुते पाणी नथो कढी सघे थो. लेकिन हाणे जलवा निमाई. पोइ वहब कीअं अचे? वहब खे जेॾी महिल चई त ठीकु आहे. वहब वियो ज़ाल खे ऐं माउ खे चई मां वञा थो. हिकिड़ी बाह मां वरिती, ॿी बाह मां वरितो. काॾे थो वञी असांखे छॾे? चई मां हुसैन इब्ने अली जे पोयां थो वञा. मुश्किल में अची वियो आहे. चई इन्हनि सां गॾु अमारियूं बि ॾिठियूंसीं. चई हा. औरतूं बि अथनि? चई हा. चई पोइ असांखे छो था छॾे वञो? असां बि उन्हनि सां गॾु था वञूं. वहब जी मां वहब जी ज़ोजा जेके 7 ॾींहं चवनि था तारीख़ मकातिल में आहे त 7 ॾींहं थिया अञा शादीअ में. उहे बि उतां रवानियूं थियूं ऐं करबला जी जंग में हिसो वरितो. हेसि ताईं वहब जी मां हिसो वरितो जो हीअ कल्ह जी मुसलमान. लेकिन जलवा निमाई अहिड़ी थी वई. हुसैन जो नूर अहिड़ो चिलकियो जो चए थी वहब जेसि ताईं तुंहिंजो सर तन खां जुदा न ॾिसंदसि तोखे खीर न बख़्शींदसि. ऐं जेॾी महिल सर उछलियसि त इन ई पाक मुक़दस मां थी करे जवान घोट पुट उनजो सर चुमी ऐं उछले. चई असां जेको हुसैन त सदको कंदा आहियूं वापसि न वठंदा आहियूं. अज़ीज़ो ही मक़ाम आहे इन ॻाल्हि जो त आज़ादारी सैयद शुहदा का मामूली शइ न आहे. आज़ादारी सैयद शुहदा रस्म न आहे.
बल्कि इलाही सिस्टम इलाही निज़ाम जो हिकिड़ो हिस्सो आहे। उन हिस्से ते हली तव्हां उन दरवाज़े ते ई पहुची सघो था जेको बाबुल्लाह आहे, जेको नूर अल्लाह आहे। उन दरवाज़े ते ई पहुची सघो था। हीउ हिकिड़ो ज़रियो आहे, हिकिड़ो सोर्स आहे, जंहिं सोर्स सां अॼु जे दौर में तव्हां हिन मक़ाम ते उन हुसैन मौला जी मदद पिया था कयो। को पाणी विराए मदद थो करे, को कारा कपिड़ा पाए मदद थो करे, को अलम हणी मदद थो करे, को मजलिस करे मदद थो करे, को न्याज़ विराए। सब तव्हां मददगार आहियो। इन तंसुरुल्लाह आज़ादारी मदद इलाही आहे। अल्लाह चए थो तव्हां हिन में साबित रहो त मां तव्हांजी बि मदद कंदुसि ऐं तव्हांखे साबित कदम रखंदुसि। पोइ ज़ियारत आशूर में बि इहा ई दुआ घुरंदा आहियूं न। ज़ियारत आशूर में कहिड़ी दुआ घुरंदा आहियूं? इहा ई घुरंदा आहियूं त अल्लाहुम्मा रुज़ुक़नी शफ़ाअतल हुसैन मिन यौमिल वुरूद व सब्बित ली क़दम सिद्क़िन, यानी साबित कदम असांखे रख कंहिंसां? मअल हुसैन व असहाबिल हुसैन, हुसैन सां या साहिब हुसैन सां। माना फ़र्श अज़ा ते अचण वारो हुसैनी अफ़कार सां साबित कदम रहे, यानी दुनिया जे तमामु बुराइयुनि खां पासो करे, तमामु यज़ीदी अफ़कार खां दूर रहे, तमामु पुछड़नि ॻाल्हियुनि खां दूर रहे, यानी हुसैन जो सिपाही बणिजी। मौला उन मक़ाम ते कोन पहुची सघियुसि, उन ज़माने में कोन हुउसि। तंहिंजे करे तव्हांजी हीअ करबला ठाही आहे। हिन करबला में तव्हांजी पुकार ते उहो जेका तव्हां करबला में चयो हल मिन नासिरिन यंसुरना, मौला छो चयो? छा मौला खे मदद जी ज़रूरत हुई? जेको थुलो हणी पाणी कढी सघे थो, जेको मुर्दे खे ज़िंदा करे सघे थो, इहो कंहिंखे बि पुकारे, इहो रहंदी दुनिया ताईं। उहे जेके अञा अरवाह माउनि जे पेट में कोन आया, उन्हनि खे ॿुधाई मुंहिंजी करबला जी मदद कयो। इहो हल मिन नासिर यंसुरना जे जवाब में हिन मक़ाम ते तव्हां असां वेठा आहियूं। याने छा? याने असां पंहिंजो घर छॾे, वक़्तु छॾे हिते वाइदो करण आया आहियूं मौला हुसैन सां। मौला तुंहिंजा आहियूं, तुंहिंजे दुश्मन जा न आहियूं। तुंहिंजी कैंप में आया आहियूं, तुंहिंजे खीमे में आया आहियूं। हाणे तुंहिंजे खीमे मां ॿाहिरि वञणु नथा चाहियूं। हिन मक़ाम ते असांखे साबित क़दमी ॾे, ताकी जेॾीमहिल हिन फ़र्श अज़ा तां उथूं, माना ॼण करबला मां उथियासीं, करबला खां वापसि वञूं त करबलाई थी वञूं, हुसैनी थी वञूं, अलवी थी वञूं, मुर्तज़वी थी वञूं। बसि इहो हिकिड़ो इदारो, हिकिड़ो मकतब आहे जेको अलाह जे सिस्टम में अलाह जे निज़ाम खे ख़ुदा क़ाइमु करण जे लाइ। इहा पुकार इमाम हुसैन जी कि दुश्मननि जे लाइ कोन हुई। कंहिंखां पे मदद वरिती? उन कातिलनि खां पे मदद वरितई न, ख़बर नहीं कातिल आहिनि। उन वक़्तु इमाम हुसैन दुनिया में क़यामत ताईं इहो आवाज़ उथारियो ताकी मुंहिंजो आवाज़ इहो हुजे, जवाब में सभु मूंखे लबैक चवंदा अचनि। हाणे दुनिया लबैक चए थी हुसैन खे, सिर्फ़ु इन करे जो हुसैन पुकारियो, असां हुसैन जो जवाबु ॾिनो। ख़ुदा तव्हांखे सलामत रखे। ऐं इहो जेॾीमहिल पुकार थी, तव्हांखे ख़बर आहे, पुकार जेॾीमहिल थी न करबला में, त करबला में ॼण ज़िलज़िलो अची वियो, बीबियुनि में कोहराम मची वियो। हुसैन जे इन होके ते, हुसैन जे इन गुरबत जे सॾ ते क़यामत जहिड़ो मंज़र थी वियो। ऐं जेॾीमहिल रोअण जो आवाज़ु हुसैन मौला खे हिकिड़े खीमे मां ॿुधण में आयो, जीअं ई पंहिंजी दुलजना मोड़ियईं त छाजे करे पिया रोइनि? अंदरि पुछियईं त भेण छा थियो आहे? त अंदरां भेण चयो त तव्हांजी हिन पुकार ते नंढड़े शहज़ादे पाण खे केराए छॾियो। चयो त नंढड़ो आहियां, 6 महीननि जो आहियां, लेकिन दुनिया वारनि खे ॿुधाइणु चाहियां थो त मां हुसैन जो नासिर आहियां। अञा हिकिड़ो नासिर हुसैन जो बाक़ी आहे। इमाम ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलाम जे कननि ते जेॾीमहिल इहो आवाज़ु पहुतो, इमाम ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलाम हिकिड़ी टुटल तलवार खणी या असा खणी तारीख़ में आहे त निकिरणु लॻा ॿाहिरि। इमाम हुसैन चयो ज़ैनुल आबिदीन खे रोकियो, ज़ैनुल आबिदीन ते जिहाद वाजिब न आहे, अल्लाह जो अमर आहे। इमाम ज़ैनुल आबिदीन इमाम हज़रत अली असग़र इहे जिहाद जे लाइ आमादा हुआ, लेकिन ख़ुदा ताला उन्हनि खे महफ़ूज़ रखियो। हज़रत अली असग़र नासिर इमाम थी, अल्लाह तबारक ताला जे इन आयत जो मिस्ताक थियो। इन तंसुरुल्लाह जे अल्लाह जी मदद कंदे इन नंढड़े 6 महीननि जे बच्चे बि ख़ुदा जी अहिड़ी मदद कई जो यंसुरकुम, अल्लाह जो तुंहिंजो ज़िक्र एतिरो बाक़ी रखंदुसि जो दुनिया वारा हितां असां ख़ुदा जो कसम हे मुसलमाननि खे शर्म नथो अचे। अल्लामा शहनशाह हुसैन नक़वी अक्सर पंहिंजे मजलिसुनि में ॿुधाईंदा आहिनि त हिकु दफ़ा इंडिया में, भारत में, इंडिया में हिंदुनि जे वटि अशरो पढ़णु विया। उते मुसलमाननि जे इमाम बारगाहनि में वापसीअ ते जेॾीमहिल लंघनि पिया, आशूर जो ॾींहुं हो, आशूर जे ॾींहुं जेॾीमहिल गुज़रनि पिया त ॾिठनि खोड़ सारियूं हिंदू औरतूं आहिनि जिन जे गोदियुनि में नंढा नंढा बच्चा आहिनि, कंहिंजो साल जो, कंहिंजो 2 सालनि जो, कंहिंजो 1 साल जो, कंहिंजो 6 महीननि जो। ऐं असांखे ॾिठनि त ई मौलवियनि सॾु करे पुछनि, इमाम अली असग़र का झूला कब आएगा? ये झूलो निकिरंदो न, उन खां अॻु में 5 मिंट मुंहिंजो मसाइब ॿुधिजो, झूला कब आएगा?
تو اساں حیران تھی چو تاں تو ہندو آیو تہاں کے جھولے سے کیڑی غرض ہے؟ یہ کمال تھا کہو، انصاف تھا کہو، ہندو آیوں چاہے انسان نہ آیوں، ہندو آیوں چاہے انسان نہ آیوں. یہ صدیوں کا وٹی اساں وٹ رواج ہی ہوا اسی پنجے بارن کے 10 تاریخ اوس تائیں تھج نہ پیاریندا آहियूं جیس تائیں امام علی اصغر جو جھولو نہ گزری ونے. ہندوؤں میں ایترو شرم ہوجے، مسلمانن میں ایترو شرم نہ ہوجے جو حسین مولا پانی گھرے. اللہ اکبر. اج جڏहिं مل جھولو کھجندو نہ جھولو خالی ہوندو आहे. کرے تاں ॾिठو आहे त جھولے میں اساں کا شے رکھی ہوجے. इहो दुनिया खे उन निज़ाम ऐं सिस्टम खे ॿुधायूं पिया त असांजो मुक़दमो क़यामत ताईं जारी रहंदो. असां इन खून अली असगर खे माफ़ न कंदासीं. ही कारा कपिड़ा, ही मातम, सबीलूं, खीर जूं सबीलूं, शरबत जूं सबीलूं सिर्फ़ु उन नंढड़े प्यासे जे करे आहिनि जंहिंखे इहा ख़बर न हुई त प्यास छा हूंदी आहे. ख़ुदा जो कसम पुरसो ॾिजो त उन पाक बीबी उम्मे रुबाब खे ॾिजो. उम्मे रुबाब खे पुरसो ॾिजो. उहा अहिड़ी पाक बीबी आहे जो उम्मे रुबाब जे लाइ चवनि था मकातिल जा किताब त जीअं जो इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी शहादत थी जेॾी महिल हलण लॻी त क़बर हुसैन खे लाश हुसैन खे छॾे कोन पई ऐं वाइदो कयो ऐं वापसीअ ते जॾहिं क़बर हुसैन ते वाइदो कयो वई इमाम सजाद खे चई त जेकॾहिं हलंदसि त छांव में न वेहंदसि, कॾहिं थधो पाणी न पीतई, बारिश तिखी हुजे या उस तिखी हुजे, कॾहिं साए में छत जे हेठां न वई. अॼु उन बीबीअ खे पुरसो था ॾियूं. जेॾी महिल झूलो निकिरे न उनजी डोरी लोॾे उन बीबीअ खे पुरसो ॾिजो. बीबी आख़िर छा ॻाल्हि जो तूं शब आशूर रोई पई. शब आशूर या बीबी रोए पई. यानी जेॾी महिल इमाम हुसैन अलैहिस्सलाम हिकिड़ी मीटिंग कई शब आशूर जेॾी महिल मीटिंग कई तव्हांखे ख़बर आहे ॾींहों विसाए छॾी. उनखां पोइ औरतुनि जी मीटिंग कान थी. औरतुनि जे ख़याम खे आधी राति जो मौला पाक पंहिंजे मुसले तां उथिया, हिकु हिकु खीमे में तवजह कयनि. ॾिसनि कंहिं खीमे में का माउ आहे पंहिंजे बचे खे सम्झाए पई सुभाणे आशूर जो ॾींहुं थींदो, ईअं न थिए जो सुभाणे आशूर जे ॾींहुं इमाम हुसैन खे को तीर लॻी वञे तूं बची वञे. का भेण जेका भाउ खे सम्झाए पई, का सोजा आहे जेका शोहर खे सम्झाए पई, हता की बीबियूं पाक उम्मे लैला अकबर खे पई सम्झाए, फरवा कासिम खे पई सम्झाए, ज़ैनब आलिया ओनो मोहम्मद खे पई सम्झाए. रातिनि जो फड़ियूं पिया कढनि. लेकिन हिकिड़ो खीमो आहे जंहिंमें रोअण जो आवाज़ु. इमाम हुसैन अलैहिस्सलाम उन खीमे में दाख़िल थियनि था. रवायत जा जुमिला आहिनि त ओॾी महिल बीबी पाक या त ज़मीन में मुंहुं ॾेई या वरी अली असगर जे झूले ते सर रखे रोए वेठी. रुबाब छा थियो आहे? 3 ॾींहंनि जी प्यास में किथे असगर या मां या हुसैन ज़िंदा आया छो थी रोई? ॾिठई सरदार जो आवाज़ आहे उथी यकदम सरदार जे आवाज़ ते मुंहिंजा मौला मुंहिंजा आका न असगर ते थी रोआ न तव्हां ते थी रोआ, पंहिंजी क़िस्मत ते थी रोआ. तुंहिंजी क़िस्मत खे छा थियो आहे? चई मां उमराउल केस जी न्याणी आहियां. तव्हां हींअर सभिनी खीमनि खां थींदा आया. सभु बीबियूं पंहिंजनि बच्चनि खे सीगारनि पियूं ऐं सुभाणे सभु का पंहिंजी कुर्बानी पेश कंदी. मां हिन ज़हरा जे घराणे जी धारी नुंहुं आहियां. मां हिन घराणे में धारी आहियां. मां अहल बैत जे घराणे जी कोन आहियां. सुभाणे ज़हरा जे साम्हूं मां कहिड़ी सूरत खणी बीहंदसि? चई छा थियो? चई मुंहिंजी न्याणी 4 सालनि जी आहे. मुंहिंजो शहज़ादो 6 महीननि जो आहे जेको बांबड़ा बि नथो पाए सघे. अल्लाह अकबर. हुसैन मौला जा जुमिला मक़तल जे किताबनि में आहिनि. सैयदा सकीना जे लाइ छा फरमायो हूंदो? इहे अजीब जुमिला आहिनि. सैयदा सकीना न हुजे त करबला छा हुजे? सैयदा सकीना जेका शिमर जा तमाचा सहंदी कोड़ा सहंदी इन खारदार रस्तनि ते हलंदी मां चवंदो आहियां करबला में 2 शहीद अहिड़ा आहिनि जिन खे कंहिं तीर तलवार न क़तल कबो आहे. तीर तलवार सां. ख़ुदा जो कसम हिकिड़ो हज़रत कासिम आहे जंहिंखे घोड़नि जे टापुनि शहीद करे छॾियो, घोड़नि जे सुम्हनि शहीद करे छॾियो. ॿी 4 सालनि जी न्याणी आहे जंहिंखे कंहिं तीर तलवार न शिमर जे चमाटनि, शिमर जे कोड़नि, शिमर जे ताज़ियाननि शहीद करे छॾियो. अल्लाह अकबर. चई रुबाब तूं परवाह न कर. रुबाब सुभाणे को ॾींहुं थियण दे. ही जिन जा बि तूं ॻाल्हियूं थी करी. तूं चई थी त लैला जो अकबर, तूं चई थी फरवा जो कासिम, तूं चई थी ओनो मोहम्मद ज़ैनब जा, इहे सभु हिकु दफ़ो शहीद थींदा. लेकिन मां तोखे ॿुधायां थो तुंहिंजो असगर 2 दफ़ा शहीद थींदो. अज़ीज़ो वॾो मुश्किल वक़्तु हो
بس یہ جیڑی من نہ پکار کئی مولا پاک حل من ناصر ینصرنا ہے کیر جیکو منجی مدد کرن وارو یا حسین جی مدد نہ ہوئی خدا جو قسم اللہ جے نظام جی مدد ہوئی اللہ جے سسٹم جی مدد ہوئی 1,24,000 انبیاء جی مدد ہوئی اوڑی مل جیڑی مل خیمے میں آیو چی مکھے ڈیو تو ماں کھڑی ونجا لیو مکھے ڈیو تو ماں کھڑی ونجا لیو ان کے دشمن کے ونجی چواں تو اساں سا جھگڑو آ بچڑے سا تو جھگڑو نہ آئے اللہ اکبر مقاتل جے کتاب میں ایکڑو عجیب جملو آ جیڑی مل حسین مولا چو نا ماں کھڑی تو ونجا اوڑی مل ام رباب جو تھوڑی دیر لائے مکھے وری ڈجو کہ چھا تو راضی نہ ہی ان کے مقتل میں موکلن جے لائے چی راضی ہے لیکن تھوڑی دیر جے لائے ڈیو علامہ صادق حسن چون تا جیڑی مل کھڑی وئی تھوڑی دیر کا پو نو کرتو پارائے آئی سیند ڈئی آئی اکھر میں سرمو وجی آئی جیڑی مل مولا حسین جے ہتھن تے نہیں تا کا وصیت بھی کئی چی وصیت جی اساں کے خبر کانے لیکن وصیت یہ ہی کئی ہوں نہیں نا تا بچڑا ڈس جائے پنجے بابا کے تنگ نہ کجائے تو میدان میں ونجڑ جیڑو کونی لیکن یہ نہ تھے جو تجھو بابا مجبور تھی پئے تے جے بابا کے تنگ نہ کجائے اللہ اکبر جیڑی مل مولا پاک خطاب کیو اتہا کے خبر آتا انہوں مل انہوں چھا کیو حسین جے کلام کے بند کیو اقتع کلام الحسین حسین جے کلام کے منقطع کیو ای مل انہوں جے کو تیر ہلائیو کیترو روئی کیترو دنیا وارن کے بدھائیو تیر کیڑو ہو سجی دنیا جے مقاتل جے کتابن میں لکھے لا ہک موہ وارو نہ بن موہن وارو نہ 3 موہن وارو تیر ہو جے کو اٹھن کے گھوڑن کے نہر کرن جے لائے ہن پوا جیڑی مل تیر لگو نا اوڑی مل وری مقتل میں ایکڑو جملو آ تے حضرت علی اصغر تھوڑو پنجو سر متھے کیو چھا چے کے خبر نہ ہے لیکن ارباب مقاتل چونتا ایک دفعہ نماڑی نگاہ سے چیو دے اما تیر وڈو گلو نٹڑو مجھو تیر بابا جے بازو میں لگی ہوئی اجرکم اللہ مولا تاکہ سلامت رکھے بس جھولے چڑکا کے بجملہ بدھ جو پو تھی ماتم کجو بجملہ بدھ جو انہاں کا پو سائیں وارا ویڑ پڑھندا انشاءاللہ شہزادے جو بس بجملہ بدھ جو ان مقامت ہے اللہ اکبر یہ کہیں جے جنازے تے کون تھیو رکی علی اصغر جے جنازے تھیو حسین مولا جے ہتھن تے جنازو خون نہ کو زمین وٹھے نہ کو آسمان وٹھے مولا پاک انہاں خون کے کاڈے کہو پنجے چہرے مبارک تے ملے چھڑی اے اللہ جے بارگاہ میں فریاد کہ یا اللہ قیامت جے ڈی ماں بے گناہ خون سا پنجی ڈاڑی رنگے مشہور تھیندس کہ ماں ان مقام تے ان طریقے سا ایندس اللہ اللہ بس جیڑی مل یہ جنازو کھڑی مولا ہلیو حیرت جی گال حیدر کرار جو پوٹو ہتھ میں حیدر کرار جو بچو آ جے کو سوچے تو آڑے ماں چھا کے خیمے میں ونجا حسین مولا کیجے جنازے تے اترو پریشان نہ تھیو لیکن ننھڑے جنازے تے کہ 7 چکر ویو انا للہ و انا الیہ راجعون رزن بے قضائی تسلیما لعمر رزن بے قضائی تسلیما لعمر دنیا میں کو مثالی نہ تو ملے تو کو پی اہڑو ہوجے جے کو پہنجے پٹر جی قبر پاڑ کھوٹرے امام حسین علیہ السلام ذوالفقار اب فریاد کئی لا فتح الا علی لا سیف الا ذوالفقار مولا چھاما ان دیئے جلا آئی اس جو اج پاڑ قبر کھوٹرے پانجے پٹر جی لاش کے ان جگہ تے رکھو تا جھولے پاک جی زیارت کندے آخری جملو بدھ جو حسین مولا جو ننھڑو بچڑو زمین میں تے دفن تھیو لیکن اج خالی جھولو لوڈے ان جملے کے یاد کجو جیڑی من ظالمن زمین میں نیزو ہیو تو یہ بیو دفعو قتل تھیو جیڑی من زمین میں نیزو پوتو آسمان میں سکینہ جو فریاد بلند تھیو اما بابا اصغر کے پاڑی پیار رہے ہو اما نسو نیزے نوک نیزے تے اصغر جو جنازو یا حسین یا حسین اصغر کی موت آئی ہے تیر بن کر اصغر کی موت آئی ہے تیر بن کر اصغر کی موت آئی ہے تیر بن کر اصغر کی موت آئے
کر اصغر کی موت ہائے آئی ہے تیر بن کر اصغر کی موت آئے اصغر تو کھیلتے ہیں مٹی کا گھر بنا کر اصغر تو اصغر کی موت آئے آئی ہے تیر بن کر اصغر کی موت آئے اصغر Azadari